तो संगवारी हो, छत्तीसगढ़ के पहली सिल्वर जुबली रंगीन फिल्म मोर छइहां भुइयां आज भी इतना ट्रेंड करत 24 साल बाद भी। तो संगवारी हो, हमन वो फिल्म के जो गाना शूटिंग होए रहिस हे 24 साल पहली, वो लोकेशन ला हमन आज आप मन ला दिखाना चाहत हन कि आज भी वो जगह कतना पान बदले हे अउ कतना पान ओकर नज़ारा हवे। तो चलो हमन आज वो जगह के शूटिंग लोकेशन ला आप मन ला देखाथन। तो संगवारी हो, ये जगह हरे नेहरू आर्ट गैलरी, जहाँ पे अनुज शर्मा 24 साल पहली अपन टीम के साथ पूरा गाना यहाँ पे एक सीन ले रहिस हे, टूरी आइसक्रीम खा के फरार हो गे जी में यहाँ पे शूटिंग होए रहिस हे। तो देख सकत हो, यही पोजीशन से जो है गाना के शूट होए रहिस हे। अउ ये जगह के हमन बात करबो तो जगह आज भी वही के वही है, सेम। 24 साल में कोई भी हमन ला बदलाव नज़र नहीं आत वैसे उतना ज़्यादा। तो देख सकत हो, ये पूरा जगह है, एरिया है, यहीं पे लगभग वो गाना के शूटिंग कंप्लीट होए रहिस हे। तो बाकी अउ लोकेशन ला हमन दिखाबो, तो बिल्कुल बने रहो हमर वीडियो में। तो संगवारी हो, अगला लोकेशन के हमन बात करबो तो ये जो जगह आप मन ला दिखाई देवत हे, ये जगह के नाम हवय मोन्यूमेंट पार्क। देख सकत हो, सिविक सेंटर में ही हवे ये हा। ये आप मन ला नेहरू आर्ट गैलरी के पीछे में जस्ट आप मन ला मिल जाही। तो यहाँ पे भी गाना के एक पोज शूटिंग होए रहिस हे, देख सकत हो। यहीं पे जो है पूरा अनुज शर्मा के टीम मन ह नाचत रहिस हे अउ 24 साल पहली मोर छइहां भुइयां फिल्म के गाना के शूट कराए रहिस हे। तो संगवारी हो, अगला लोकेशन के बात करबोन तो टूरी आइसक्रीम खा के फरार हो गे जी वाले गीत की शुरुआत के शूटिंग यहीं से होए रहिस हे। तो आप मन देख सकत हो, ये जगह में हमन ला सिर्फ एक चीज़ मैच खावत हे, न्यू बॉम्बे स्टोर। अउ ये जो दुकान हे, 24 साल बाद भी ज्यों के त्यों हे, देख सकत हो आज भी। अउ बाकी जो दुकान हे, ओकर मन के नज़ारा बदल गे हे, लेकिन 24 साल बाद भी यहाँ पे उतना खास बदलाव नहीं दिखे, जतना बदलाव होना चाहिए। तो संगवारी हो, भिलाई के सेक्टर 6 सिविक सेंटर के पास अगर आहू, तो आप मन ला मोर छइहां भुइयां फिल्म के पूरा हिस्ट्री देखे बर मिल जाही। तो संगवारी हो, कौन कौन ये जगह में आ गे हो, कमेंट करके बताहू। अउ हमर ये वीडियो आप मन ला कैसे लगिस, ओला भी कमेंट करके बताहू। तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़।